बिल्कुल। और वन्नो पूरो मो लखा पढ़ी करावो एग्रीमेंट माथे, थो के तो 5000 रो एग्रीमेंट लावो। अगर नी हुओ, थो के जी मो पाणी दऊं, थो के तो वणमें बैटरी पे उतारो खातर रा। ठीक है, थो के तो वणमें यूरिया देवा ने नगर नी निकलियो, तो थो मने डबल पिया देणा पड़ी। नहीं, नहीं, बा, मैं काई केवो तो सुनो। हाँ। चाबी कोनी है हमारे बीघा में, 20 करोड़ लगा। मारे भाई, थो के सावी तो थो बे डिस्काउंट कर पा, मारे 24 वे तो घणा। हाँ। मो 20 बीघा लाओ, मारे पासे खेतर 20 बीघा पड़ियो। थारो प्योर बीज लाओ, रुपया रोकड़ा देन लाओ, फोन थी पेमेंट करो बैंक थी, ठीक है, एग्रीमेंट बनाओ। अगर 24 बोरी थी ओछो निकलियो, तो वन्नी भरपाई थन करनी। तो मु थारे बीज लाऊं, पूरा गांव ने दिखाऊं के हैंग बीज वटा थी थारे ऑर्डर ले गयो, बोल। नहीं, आगे मामलो तो बढ़िया बात है बात। पण भाई, पर मैं आपने हाँ, बोलो, बोलो, थो के जको पाणी दियो भाई, थो के तो खारो दियो, थो के तो मीठो दियो, मारे बे रिंगो है। फिल्टर कर दियो। तो के भाई, एक में मीठो आवे, एक में खारो आवे। थो के जको पाणी देगो, थो के जको यूरिया दिया, थो के जको खातर दिया, मारे 24 कुंटल निकलनो। तो 24 रो के 2 कुंटल थारे डिस्काउंट। मैडम, बड़ी बात नहीं। तो मोड़ी, मोड़ी, थे तो हद करो, मोड़ी, ओ 24 कुंटल मनकों ने जाजा क्या दियो? यो कहणो के मोरो बीज लेगो, थारे 4-5 बोरी वीघा में परो निकले। अतरो ही कहणो थे नी, मारे 24 रो बीज को मनक बर्बाद ने बापड़ा, हमें खर्चा घणा है, ने उनकी मूंगवाड़ी खावा धंधा, विमल रा डब्बा 50 रुपया वाली आवे हम तो। जी। मारी वाट होगो हम तो, मैं तो 10 रुपया वाली तो कदी भी नहीं की थी। अरे, जाके बात तो मान लेनी सा, हाँ ना। मानने वाली आप। मारे तो दाल में हुई री भोली। मैं तो ये देखो, हम तो, मैं तो बैठा एड़ा ने रायड़ा माथे मारी थू अतरा बीज रे भाव के मोर तो पची खावा रो काम है। मारे तो हमें अंत आई गेलो है, रायड़ा वाला बीज वाला तो पिया तो मोड़ी 20,000 रुपयो लेने आई है, बीज नहीं आई है, 4 रुपया में जियो नहीं। हम कन्ने घरे जाओ। पण मोटी थे को वो मारे निकाल तो देणो न, थो के 24 बोरी तो 24 बोरी मारे नी, मारे 24 बोरी हुआ। घणी नी, थो के तो वण में मोड़ी मारे घरे डूबे डूबे 20-30 खातर घणो पड़ियो है। मो टेक दूं हैंग खातरे, खातर ने पसे परो वावूं। थो के तो वण ने मीठो पाणी परो दऊं, खारो पाणी परो दऊं, यूरिया परो दऊं। वरे वण में काऊ देणो न, वो तो मोड़ी 6-7 बोरी ऊपर नी निकाल देतो। नहीं, नहीं, बात अगली मानने वाली आपरी। हाँ, पण वो में बड़ी समस्या रो हल तो करो थे, थे बीज तैयार करो भाई, 975 रुपया वालो, एक दोणा रा रुपया कतरा पड़ता वे, हिसाब गाल तो लगभग 20-25 रुपया पड़ता वे, ये हिसाब गालियो थे दोणा रा कतरा रुपया पड़े। नहीं, नहीं, मानने वाली तारी बात है, पर मारो यो नहीं है, मारो कंपनी रे माध्यम से जो बीज बने। अरे भाई, कंपनी वाला ने को तो कंपनी वाला ने तो बुलाओ, मैं हैंग पूरो गाँव लो थारे 10 कुंटल थारो बीज में यूज करो, ठीक है। मारे वीघा रे में ज्यादा नहीं, 24 बोरी, 24 बोरी निकलनो, एग्रीमेंट बनावो। अगर वन्नी कमी रही तो वा भरपाई कंपनी करी। तो मैं थारो बीज थो के तो 975 नहीं, वण माथे वरे टैक्स जोड़ पो, 1000-11 कर पड़ा, तो ही मैं परो लियो आयो। मन पड़तो આવી, क्यों मारे पछे 24 कुंटल वे जणा तो मन पड़तो આવી के। मारे पासे जमीन घणी, मारे लाइट घणी, मारे पाणी घणा, सब कुछ घणा ही, पण वो धान नहीं निकलतो, 500 बोरी ऊपर नहीं निकलतो रायड़ो। जी। हमें थारे पाड़े कोई एड़ो सुविधा वे तो वण वास्ते तू कॉल करजे, ये नंबर लख पड़ा। हाँ, बिल्कुल साहब, बढ़िया यार, सुविधा होता ही आपने फोन करूँ, मैं पक्का करूँ। हाँ। आ कंपनी वाला ने बात करजे कि भाई मने यो किसान पूछे जको थू कराई भरपाई करतो वे, अने मैं कोई वीमो वीमो बणतो वे तो ये कह रो जको मैं तैयार करीने राखो। हाँ, नहीं, बिल्कुल आगे बात है तो। पण मोड़ी अतरा तो थे लियो जरा तो मोर तो मोड़ी हालत खराब है दगई। विमल खादा ने 3 दिन हुआ मोड़ी 50 रुपया री मन में।